ناظرين سڄي سنڌ جيان ڪراچي ۾ به مهانگائي سبب غريب طبقو ٻن ويلن جي ماني لاء پريشان آهي. ان حوالي سان وڊيو لنڪ تي موجود آهي مهتاب شر جي مهتاب. جي ناظرين اسان هن مهل موجود آهيون امپريس مارڪيٽ ۾ اچو ناظرين سان ڳالهه ٻولهه ڪيون رمضان مهيني جي حوالي سان کائڻ پيئڻ جي شين ۾ ڇا ريٽ آهن ۽ مهانگائي جي حوالي سان ۽ عوام جو ڇا چوڻ آهي. ته گورنمينٽ جيڪي انائونسمينٽ ڪري ٿي انهي جي لحاظ سان ته ڪوئي فرق نٿو پئي جيڪو مهانگائي آهي سو اڃان وڌي وئي آهي. چوڻو آهي ته سستي ٿي وئي آهي پر سودو ڏسو ته وٺون ٿا. جيڪي 50 رپئي شيء ملڻ کپي جيڪو 80 رپيا ٿا گهرن، 100 رپيا ٿا گهرن. سستائي ڪونه ٿي آهي، مڙئي زباني ڪلامي ڳالهيون آهن. عوام ۾ تپڙي ناهي، ماني لاء پيا رلن، ڪاڏي ويندا ڀلا، ڪنهن کي وڃي چون، ٻڌندو ڪير؟ ڀائي ان لوگون ني تو غريبون ڪو مار ديا، ايڪ ڪرونا ني مار ديا، روزي روزگار ڀي نهين هي اور مهنگائي بڙهاتي چلي جا رهي هي، ايسي هي مار دو تم لوگ غريبون ڪو. هاڻي رمضان ڪي مهيني ۾ ڪيا ڪري روزا نهين کول سڪتي بچي बैठे हुए होते हैं रोज़ा खोलने के लिए पैसे नहीं होते हैं। मुर्गी सीने का चला रहे हैं 460 रुपये और पूरी मुर्गी 440 रुपये मिक्स गोश्त, साफ गोश्त। पीछे से महंगी मिल रही है, पीछे उन्होंने को बोलते हैं भाई महंगी क्यों है, बोलते हैं माल शार्ट है, माल पंजाब का आ रहा है, सिंध में माल तैयार नहीं है। यहाँ पर दे रहे हैं माल तो वो दे रहे हैं, सिंध का बोलते पंजाब का माल है। या जब जिस चीज़ को हाथ लगा वो आसमान से बातें कर रहा है। ये नींबू है 120 रुपये पाव, 480 रुपये किलो बता रहे हैं। किसी चीज़ को भी हाथ लगाओ तो वो लेने के काबिल नहीं है और बहुत ज़्यादा है महंगाई। हुकूमत बाला से अपील करता हूँ कि महंगाई पे थोड़ा तवज्जो दे और इस तरफ थोड़ा रुझान दे ताकि लोगों को रमज़ान में थोड़ी सी आसानी हो। रमज़ान के 2 महीने पहले सारी चीज़ें महंगी हो गई, 70 साल से सुन रहे हैं। बस गवर्नमेंट अब इसी तरह चलती रहेगी जब तक पाकिस्तान कायम है, जब तक कायम है, बस अल्लाह कायम रखे। हम तो ये कहते हैं ये सारी गवर्नमेंट ने करा, खाली ये गवर्नमेंट नहीं, इसको हम ब्लेम नहीं दे सकते। पिछली गवर्नमेंट को गुनाह तो ये गवर्नमेंट भुगतेगी ना। महंगाई आ गई है ना रमज़ान शरीफ में, पता नहीं ये मुसलमानों का शहर है या किसी और का है। हमने ये देखो ये सामान लिया है, हमारा 7000 लग गया है, हमारा 7000 खर्चा हो गया है। इतनी महंगाई आ गई है हद से भी ज़्यादा। जी नाज़रीन, तव्हां जी ॻाल्हि ॿोल ॿुधी हुनजो चवणु आहे ऐं जेके ख़रीदारी करणु अचनि पिया उहे तमामु मुश्किलातुनि खे मुंहुं ॾियनि पिया। हुनजो चवणु आहे त रेट जेके आहिनि तमामु वधीक हुजण जे करे असां सही तरह सां ख़रीदारी नथा करे सघूं ऐं रोज़े जी इफ़्तारी जो जेको सामान ख़रीद कयूं पिया उहे बि असां हिन महिल मुश्किल सां वठी सघूं था। ऐं हिन जो चवणु आहे त गवर्नमेंट तरफ़ां जेके दावाऊं त कयूं वियूं आहिनि पर उन ते को बि अमल दरामद न करायो वियो आहे। कैमरामैन जावेद जान सां गॾु महताब अली, आवाज़ टीवी, कराची।